पल्लई जी फास्ट ब्लॉग आस बुलिया को बढ़िया लागिबो। तू बा फास्ट टाइम आइलो पानी नहीं देखो हदगड़ा हदगड़ रे गोटे एमिति भल जगह अछि एटा हदगड़ा। हां पानी पानी कमी जाई पानीटा कमी चढ़ ना देखो तो केते माने गईर आई रहला पहाड़ पूरा आओ तो फास्ट टाइम वर्षा आसिले हदगड़ तांका चैनल एटा पड़िबो एई ब्लॉग टी आपण माने बहुत मात्रा रे सब्सक्राइब लाइक वीडियो को लास्ट पर्यंत देखिए से तो ब्लॉग ब्लॉग कौन सी जानी नहीं आज पर्यंत चैनल गोटे खोली देछि तो ब्लॉग जाने ब्लॉग कर जाने चैनल टा खोल देछि फोटो टा पोस्ट करू छी ब्लॉग एटा फास्ट ब्लॉग आसियो। हां वर्षा रे फास्ट ब्लॉग हां जत्ती की भी सपोर्ट करी छ सेत्ती की पाएंका धन्यवाद आउ अति के सपोर्ट करो सब्सक्राइब करो ठीक लाइक करो एटी आगर दुकान फुकान सब बसे सब हटे देलेनी बुझल ना एडे पूरा दुकान आइसक्रीम वाला गुपचुप वाला ये भीतर को ही आस्ता दे किने लॉक थिबा लॉक अरे या तळु को जिया पाई को बाटे बाटबे देखो केते मात्रा रे पानी पूरा चारि पिटी खाली पहाड़। हाँ हाँ एइटी गोटे बाट अछि सेही बाट जिबा आ तळु एई बट कपड़ा केते जोर माने पानी सब चलची घोघोया पानी या डिया मार दबो ना जे द्वारा कंगने आत्महत्या करता से डिया मार देना ऑन नहीं पानी देखी कि बेउस हेलानी हाँ चल से जीवा आ देखा मजा ना फोटो फोटो किसी शूट करिया तापर जीवा कैमेरा तो चार्ज ना खाली मोबाइल लेके जानी वर्षा तांकर चलते आगे आगे आम तल बाटे जदि आसता ना से बाटे ही आसता बाकी रहा तलू गले आपण मान देखा किए चाली चाली बेउस ना चाली चाली बेउस देखो केते सुंदर भाव माने पानी बाहर धुआं से तलू जा तलू जा देखा पूरा केते माने उच्चा सेटू पूरा उठी हेबनी कौन है पानी मजा नबू तलू को आसबुन तापर ऊपर को जीवु जरम तलू को आसबू से ऊपर को जीवु बर्तमान ये बर्तमान ताला पड़ी छाड़ू ना कौन पाई जा पानी बहुत कम से आड़े टे जा बुली बाली पलि आओ देखो पूरा ऊपर थे तल को आस देखो केते सुंदर भाव पूरा ऊपर तो पानी ना बोले कि देखा वर्षा तो सांग देख खेलिए ता सहित कामड़ दबे जे ए बास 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 हला आ कौन दी भाई भौणी देखा अच्छी किसी खाया किसी ना आनिया कथा देखो वर्षा वर्षा पोज दौरान सी जानी पाने मो वीडियो बनौली सी भाव फोटो उठाऊ से देखा डांस देख हाँ मालो टिके डांस कलो ए बाबा ये कौन किंदी लागुच हदगड़ा आइलु बढ़िया है ना सत जगह भल पिकनिक स्पॉट है
एटा पिकनिक स्पॉट पे ହେଇଗଲା କ'ଣ ନୂଆ ବର୍ଷ ଦିନ ଆସିଥାନ୍ତେ ଏ ପୁରା ଭିଡ଼ ହେଇଥାନ୍ତା। ଦେଖନ୍ତୁ ଆମେ ବର୍ତ୍ତମାନ ପୁରା ତଳେ ହିଁ ଅଛୁ। ଏମିତି ଫଟୋ ଉଠେଇବ ବର୍ତ୍ତମାନ ଆମର ବୁଲାବୁଲି ସରିଗଲା, ଫଟୋ ବି ଉଠେଇବା ସରିଗଲା। ଆଉ ବର୍ତ୍ତମାନ ବାହାରିକି ଘରକୁ ଯିବୁ। ଦେଖନ୍ତୁ ତଳେ କେତେ ମାନେ ଧୂଆଁ ସବୁ ହେଇକି ବାହାରୁଛି। ଏଇଟା ଏଇଠି ତ ଯିବା ପାଇଁ ମାନେ ଏଲାଉ ନାହିଁ କି କ'ଣ, ଏଠି ତାଲା ମାରି ଦେଇଛନ୍ତି ଗେଟ୍। ନହେଲେ ତଳକୁ ଯାଇଥିଲେ ଆପଣମାନେ ଦେଖେଇଥାନ୍ତି କେତେ ମାତ୍ରାରେ ଧୂଆଁ ସବୁ ବାହାରୁଛି, ମାନେ ପାଣିଟା ପୁରା ଧୂଆଁ ହେଇଯାଉଛି। ଆଉ ବର୍ଷା ବର୍ତ୍ତମାନ ପଳେଇଲେଣି। ମୁଁ ବୁଲି ବୁଲି ହାଲିଆ ହେଇଯାଇଛି, ଆଉ ଚାଲି ପାରୁନି। ସେଠୁ ଦେଖାଯାଉଛି କିନ୍ତୁ ପାଖ ଯିବାକୁ ଖୁସି ଲାଗିବ। ତଳକୁ ଗଲାକୁ ବହୁତ ଦୂର ଦେଖାଯାଉଛି ନା। ଆଉ ବାକି ଏରିଆ ତ ସବୁ ଭିଡ଼ିଓ ଭିଡ଼ିଓ ବନାଉଛନ୍ତି, ଆଉ ଲୋକ ବହୁତ କମ୍ ଅଛନ୍ତି। ଆଉ ଥକି ପଡ଼ୁଛୁ ଥକି ପଡ଼ୁଛୁ ହଁ କ'ଣ ଖାଇବୁ ଖାଇବୁ କ'ଣ? ଏଠି କ'ଣ ପାଇଁ ୟାକୁ ଖୁଆଉନି କାହିଁକିନା ରାତି ହେଇଯିବ। ରାତି ହେନା ଭାଇ ଟିକେ ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ଅଛି, ବୁଝିପାରିଲେ ନା। ଆଇସ୍କ୍ରିମ୍ ଦେଇଦେବି କିନ୍ତୁ ପାଣିପୁରୀ ହେବନି। ଯାଇ ଛକ ଉପରେ ଆମେ ପାଣିପୁରୀ ଖାଇବା। ଚାଲନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ଟାଇମ୍ ହେଇଗଲାଣି, ଏବେ ପଳେଇବା ଘରକୁ। ରାତି ବି ହେଇଗଲାଣି, ମାନେ ଟାଇମ୍ ବୁଡ଼ି ବୁଡ଼ି ଆଇଲାଣି। ଆଉ ଚାଲନ୍ତୁ ଯିବା। କୁଲ୍ଫି ଦୁଇଟା ଖାଇଦେବା, ଖାଇଦେଇକି ପଳେଇବା ଆଉ। ନେଇଯିବ ଛୋଟ ସାଇଜ ଖେଳିବେ, ଏଇଟା ନେଇଗଲେ ଫୁଙ୍କିବେ, ଡୁମା ହବ। ବର୍ତ୍ତମାନ ବର୍ଷା କିଣି ନେଲେ ପୁଅ ପାଇଁ ଡୁମା। ହେଲା ଆଉ ପୁରା ମନ ଖୁସି। ଆଉ ତାକୁ ଏତେ ଏତେ କାହିଁ କାଟୁଛୁ, ଅଳ୍ପ ଅଳ୍ପ କାନ। ହଉ ଦେ। ବିକଳିଆ ବିକଳିଆ ଭଳିଆ ଖାଉଛି। କୁକୁର ଗୋଟେ ଅନେଇଛି, ତାକୁ ଦଉ ନାହିଁ। ଦେ ଦେ ପକେଇ ଦେ। ଇଏ ତାର ଅନେଇଛି। କ'ଣ ନେଖ କଲା ଭଳିଆ ଦେଉଛୁ। ଆଉ ଯିବା। ବୁଲାବୁଲି ସରିଗଲାଣି।